सहिष्णु, असहिष्णु, लिखित, अलिखित, समंजस, असमंजस, वांछनीय, अवांछनीय, समर्थ, असमर्थ, विद्या, अविद्या, सूर, बेसूर, असूर, असूर, विश्वसनीय, काय विश्वसनीय, अविश्वसनीय, ज्ञानी, अज्ञानी, इष्ट, अनिष्ट, पारदर्शक, अपारदर्शक, पुरा, अपुरा, प्रसन्न, अप्रसन्न, दशा, अदशा, अवदशा, अवदशा, प्रकट, अप्रकट, धीर, अधीर, पराजित, अपराजित, निश्चित, अनिश्चित, बोलका, अबोलका, अबोल, नित्य, अनित्य, मानवी, अमानवी, मानुष, अमानुष, युक्त, अयुक्त, सहकार, असहकार, रुंद, अरुंद, सुरक्षित, असुरक्षित, वर्णनीय, काय वर्णनीय, अवर्णनीय, सफल, असफल, विकारी, अविकारी, संतोष, असंतोष, विश्वासू, अविश्वासू, स्वस्थ, अस्वस्थ, व्यवहार्य, अव्यवहार्य, क्षय, अक्षय, क्षमता, अक्षमता, वैध, अवैध, क्षम्य, अक्षम्य, विवेकी, अविवेकी, ज्ञान, अज्ञान, विभक्त, अविभक्त, शिक्षित, अशिक्षित, शुभ, अशुभ, ज्ञात, अज्ञात, अज्ञात, विचारी, अविचारी, अविचारी, शांत, अशांत, शुद्ध, अशुद्ध, शाश्वत, अशाश्वत, विवाहित, काय विवाहित, अविवाहित, ज्ञानी, अज्ञानी, शास्त्रीय, अशास्त्रीय, श्लील, अश्लील, सत्य, असत्य, व्यक्त, अव्यक्त, हितकर, अहितकर, हिंसा. अहिंसा. छान.